পুরে প্রবেশ হেলে মা চন্দ্রসেন পুরে প্রবেশ হেলে হেলে প্রবেশ হেলে আচ্ছা সুনরদ কে হিনাহি সঙ্গে আচ্ছা সুনরদ কে হিনাহি সঙ্গে রাধাকু ভেটিলে একান্ত যুগে মা देखिराधिका चंचल अरे पचरंती राई की कर्ण सही अरे पचरंती राई मोकर की कारण सही मोकर लो सखीरे किनी मनते विदे कलो मकरो मां काले नहीं की पेले नहीं इतनी सारा तो तुम्हें केंता आसलो से कथा छाड़ो भाई होइलो होले मकरो तमर घरा समस्त बने बने छ सबे फल है चललो हे तमर से मुन सकंता छलो ओ फल छ सते के हेलो तमर से नोनी आहा नोनी फल छ सिगे नाखी एडेटा पढु चन फल छ पढु छे परे होय के कहला पढु छी का बोइलो ए तो माई दबंगा लोग जनता आनी ना गो हे हमर हे भुजा खेला वाला कहतिला जे तुम नोनी परे 2 घगला 3 घगला छारी हिल से ना गो रेकॉर्ड ये कहते गो ये को जे हे पढु छ काहेर पढु छे होइला केन पिला के भल पाउथला राती 3 बजे रे ओझिया पलाला परे जे कहउतिले तुम आए हे ओ नानी मना कहउतिले के कहउतला हे मो नानी मना कहउतिले के कहउतला अब नानी ओझिया पलाइथरा बोले के कहउछ के कहउछ तो छुआ के देखो तो केन नानी निंदा अपमान दउ जे पढु चन से छुआ केते पढेरा केते पढिछ तम नानी ई वर्ष +2 फर्स्ट ईयर पढु छ हे प्रभु आगो आ तो याडे ई गो नोनी परे प्लास्टिक पड़ता है हां प्लास्टिक पेपर ठीक नहीं लो +2 फर्स्ट ईयर काना बइली बोला काना बोला +2 फर्स्ट ईयर पढु छ बइली +2 फास्ट ईयर करू छी हे थिबा मा पढ़ा लिखा पढ़े थिबे नहीं के जे रत जे मकरो हेलो गुटे कथा लो का हला रो हले बिहातुरा हला दिन तमे सुनो भूली गलो मकरो मैं तुमको सब बेला सोल करथि बुढ़ी है यार का करमी ना गो हे खाली है डेजलिंग का झा ए मकरो ओए सजनी रे सजनी तमे मोर मुड़खु चाखिर पिनी ओ ठीक कहला हेटा सजनी रे सजनी तमे मोर मुड़खु चाखिर पिनी मुड़े अंता खिर पिनी खुजती सन ओए अंता सब बेले तुमको ना सागे सागे रखी थी संगा ठीक है हेलो हर सजनी रे सजनी तमे मोर मुड़खु चाखिर पिनी हाय हाय ए सजनी ओए देखला बेल बरसर पड़ी से देखला बेल बरसर पड़ी से जमुना घाटर पानी रे जमुना घाटर पानी हाय हाय ए सजनी ओए और सजनी रे सजनी तबे मोर मुड़को चाकिर पिनी और सजनी रे सजनी तबे मोर मुड़को चाकिर पिनी देखला बेल बरसर पड़ी से देखला बेल बरसर पड़ी से जमुना घाटर पानी रे जमुना घाटर पानी और सजनी रे सजनी तबे मोर मुड़को चाकिर पिनी और सजनी रे सजनी तबे मोर मुड़को चाकिर पिनी अरे मुदर पर कदर मखा लालट हट गल अरे पंखिया दुईटा सुंदरी जहाँ
দরপন কদল মখা লাল টহ টহ গাল আর পানখি আটলে চিনা দুইটা সুমরি দিচ্ছ জহ আর কইলি অটাকা পর্দা শাড়ি আর কইলি অটাকা পর্দা শাড়ি কে দেইছে ঘিনি রে কে দেইছে ঘিনি আর সজনী রে সজনী তুমি মোর মূর্খ চাকরি পিনি আর সজনী রে সজনী তুমি মোর মূর্খ চাকরি পিনি मोटर हेबा के भाई बुढ़ा बुढ़ी लोग ना সতে কা हाय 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 মকর হ আরে যেতকি তোমার বয়স যাইছিল আর আর কেন দাজি জোয়ান জোয়ান দিছ চমে আগো আরে কাটা গো হ্যাঁ ভিটামিন খাইছি না আলা খাইছো ভিটামিন হ্যাঁ পুরা আগে হাঁটা উঠবে বিটাঙ্গন বলে কানা সেটা কানা যে মাসে এড়ে সিসিটা নিয়ে গেছে লালটা না হ্যাঁ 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 লক্ষ্মীপুরেটা খাউথুবা হ্যাঁ লক্ষ্মীপুরটা এটা নেছে কানা কো মামু বিটাঙ্গন বলে ভিটামিন বলবার কথা অঙ্গুন করু ও হয় গো ও ভিটামিন হ্যাঁ ভিটামিন খাওছে না গো সতে কা রাতে भी খাসি দিন বেলা খাসি দুইতে দুই থর খাইছ দিন থর খাসি সতে হয় দিনে নে খালা মতে ওয়ান নে লাগে না হে পন্ডা টিভি কিন দেই জনগা হ্যাঁ হে পন্ডা টিভি ইউটিউব চ্যানেল वाला কিন দেই জনগা হয় হয় আমার হে পন্ডা আমার হে ইউটিউবার হে মানা ঘিন দেইছো সত্যি। আছে ক্যাপসুল নাই কে আমার হে সন্দেহ সঞ্জয় হয় ওহ হে পিলা বড়া হল হলিয়াটা ই থর খালি টিকে সুখী গলা না গো হে হ্যাঁ যে মকর হ হ্যাঁ হ্যাঁ আর বয়স যাচ্ছে যেতকি তোমার কোয়ারি কোয়ারি দিছ আর কাঠানে এবে ভাব রখিছ যে মঠানে নাই মিছ বয়স যাচ্ছে যেতকি তোমার কোয়ারি কোয়ারি দিছ আর কাঠানে এবে ভাব রখিছ যে মঠানে নাই মিছ আরে বিপিন বলে কারুর সঙ্গে আরে বিপিন বলে কারুর সঙ্গে যাইতে জানি জানি রে যাইতে জানি জানি আর সজনী রে সজনী তুমি মোর মূর্খ চাকরি পিনি আর সজনী রে সজনী তুমি মোর মূর্খ চাকরি পিনি जेना हमकरो मते आर गुप्पा गुला नाइ करनलो काहला जे आसीचो जे मते खुला खुली कर को रो इंजेक्शन खाने से ना আগো মরণ হরিয়া দেখ তো মা থিসু থিসু কাঁ है दे ई कुना से कुना है सुजे का आवल छे हैं अरे काहला जे आसीचो जे मते खुला खुली कर को मते गुप्पा गुला नाइ करनो कहवाडा कहती ना गो कह काहला जे हला नहीं लागो बड़ा कहती ना नाइ रागेलो कह काहला जे नहीं लागत हो कह ये तने मार रागर में से हला का को नाइ रिस्मी कहलो कह वही दमी कह ना गो मरণ হরিয়া वही दमी नहीं क्या वही माने क्या হইলে মকর এ শুনে ছকে যেনতা আইনু হে উইঙ্গর থি না যেনতা আইনু আমার হে মন্টু মন্টু কে গো
ହଁ ଆମର ହେ ମଣ୍ଟୁ କହିଲେ କୋଳେ ଦିନ ଆଇଲ କାଁ ହେଲା ଆସ ଘରେ ଭାତ ପାନ ଦିରେ ଖାଇବ କ୍ଷୀର ପାନ ଯାହା ବି ହେବା ବୋଲେ ତାକୁ ଘରେ ବୁଲି ଆନୁ ନା ଆଗ ଯାହା ପାନ ବି ଦେଇଥିଲେ ହେଲା ଗୁଟିଆ କଥା ଭାଇ ଆନୁ ଯେନ୍ତା ତମେ ପରେ ତମ ନନି ପରେ ଗାଁତି ଖଟ ପଡୁଛି ନା ହେଲା ପଢୁଛନ୍ ଠିକ ଠାକ କରୁଛନ୍ ଯେ নুহে ହୁଏ ତାଲି ହେନ୍ତା କେ ହେ ମଣ୍ଟୁ କେ ହେଲେ ତଲେ ଭଲ ବୟ ତରିତା ନା ହେ ହେ କହୁଛ ଶୁଣାলো ନାଇଁ ନାଇଁ হ্যাঁ আহা ননি বয়স গোলানো বলছো বয়স গোলানো বলছো বয়স গলান বলছ হেতির কাই রহি যাউছে কেনসি পিলা মন নাই হে পিলা কো দিও হলে যে রানী ভোগ করবা মকরালো কাহালালো ইমা দুতিকা বইলে হাসুনালো সহি হার গুপত কথায় কহিবি মহিলা হার গুপত কথায় কহিবি মহি কহিবি মহি কহিবি মহি এ কুপত কথা বলে কলে কলে কহ ভাই আহা ননি জানলে মতে বারো না মতা কদেস রত হ্যাঁ হে তোমার ননি পরে নাই ন অছো অছন কে আছে তো দেখবা নে না গো অছন ঘরে কহ কাহালা কহ ঘর ভিতরে ঢাপি কে রখিছ হ্যাঁ এই থিবা পিচু মকরালো হ্যাঁ। আর মতে পঠেই থন্তি নন্দন নন্দন নন্দ নন্দন বলে সে কানু কা হে পিলা তো হে আহলা বকর হে পিলা কো মি ভঞ্জা বলছিল মি হে পিলা কো ভঞ্জা বলছিল ও ভাই আর কে ঘয়তা বলতো কেন ও ভাই দেখলো দেখ তো মা ঘয়তা বলবা তো কার বলবা হ্যাঁ দেখলো কা কানা দেখলে कहा के साखी ने कर मोर কথা सुनै के আর মতে পঠেই থন্তি নন্দন নন্দন কাহালা আমার ভঞ্জা হাটা কা বলছন আমার ভঞ্জা জি কা বলছো আর তু মঠরে তাঙ্কর রহিছি মন আর সে তো পুরুষ ভমর আবলু মঠা তাঙ্কর রহিছি মন সে তো পুরুষ ভমর হাই খাই মামা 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 নেনি কাকা হউছু কা গো তুই কা হউছু গো মা নাই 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 কা হউছু গো মা जीवु खाइबो रानी भोकल हे पिला जानछि तो इथर उइंगर आन बापरे ना उइंगर बसाबा है सोनपुर बियामपुर सोनपुर किंद्रो थिबानी ভাই কাই পটরা তহে মার বজে বিজেপি হলো চরি নষ্ট চরিত্র নালা কথা কহে আছে রে ভাই খাই মোকা ডাং আরে ভাই খাই ত্রিশুল বাড়ি भोजन गाउ छे का मोते मेका डांग बोलছি मा पर पांटा की ना दगो देख तो मा हैं मोते रतर हे आके देखो तो ना गिलमु मते ए बहु ए सौतेम गिलमु मते गिलमु আতর খাইয়া হাই খাই आ दे दगो तो टॉर्च लाइट के दे देखनी मागो मोर सती पार्वती जे काहला कहतो हे पिला कोहला जे कहि मा मुई हंता কথা নাই कहना आसे नंद सुत संगे ए रहतर हो आगो से मोंटू कहीं गलेगा हे मोंटू के कहनी कि गान लोग के कहीं बोलछे बने को रसी दौरा जदि चले दे भिड़ी बुढ़ा बदन झारी फापड़ी होउछे जे मां का होउछु गो मां तुई देख तो जे से नंद सुत संगे बिहारी ब्रगे তুমি জানা যে পিলা ন রহবো তুমি যদি হেতকি বাধা লাগু যে বলে তুমি যে পিলা ন রহবো মতে কাহলে যে কহে হইতো ভাই খাই पचरे देगी गाथी पर कोंडा टीवी पचरा मोर दुईटा छुआ बोली बाखनी लाम ना ना तो हेई थी एडजस्ट का मोर मनो थिला बोली हे छुआ को छाड़ी देमी बोला फिर भी नहीं बोला पैसा देमी 500 बोली नहीं बोला 1000 भी नहीं बोला ना गो तार मनो नहीं তুমি তাহকে তুমি বলছিল होय मु देमी मोर इच्छा थिला ना गो मोर भारी मनो ठेंगा पिला देखला मोर मनो केनता से नंद सुत संगे बिहारी बरंगे हर मो करलो राधिकालो ए सते पूर्व भाग्य थिला तोर
আগো হে টিপন খাই দেত কে গো দেব মা সকাল বাসি পখাল ধর্মিয়া জিমি বঢ়িয়া লাগুতলা তুন্দাল ইনকে হাই খাই পটরটা হই মার বুঝে হাই খাই হাই খাই গায়া জিবরে হাই খাই খালা জিবরে হাই খাই মোকা ডাং দেখ তো এড়ে অন্যাকারী লোক মানে অছ রে গাঁ রে কে গুটে মোর পলটিয়া নে হউছ যে দেখ তো মতে সপা করি সপা সপুছে গা হরে এ সৌতে এ মোর ভাইতার কনিয়া এ মোর দদার কনিয়া মোর মুনছর কনিয়া মোর পুয়ার কনিয়া হ্যাঁ হয় গো মোর পুয়া মিদমা কহেবা গো হ্যাঁ দেখ তো মা কা হউছ গো মা তুই দেখ তো সতীর বাড়ি আড়ে ঘরা সতীকে বহু থিলা তোর এন্তা ধাঙ্গি মা যাস কা হউছ গো মা তুই মুই হেলা জাতি না মা রানী ভকনি টঙ্কা সে টঙ্কা বেন্ড থুক দেই দে গনে দেখ তো মা কা হউছ গো মা তুই রত হে কথা কইতে তো লাজ নাই লাগে রে কেনতা কথা নে কইছি দেখ তো হে আকে দেখ তো গিলবু মতে মই পাপলিবু রাত সারা তো যাহা কলু না গো হে ছাতি पर के रे दे मोर मुंगली काहे गला रे दे मोर मोबाइल ते कह दे हे छाती पर जाई करे मां का पाउ छे जे हे पिला के हेलो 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 करछ मुई पर हेलो हेलो कर जे हाय खाई मत देखि जे हे पिला सबे देखे पोंडा टीवी देखे रत है मोबाइल में वीडियो वायरल हो जे हटा देखि जका हाय हाय हेटा तो है चमरू कोन यार वीडियो हटा है जे छातु पर थी हेलो हेलो करथि त होय होय चमरूर कोन यार वीडियो हटा ये कहला हटा तमे परे मां है चमरू तो कहत लागी जे अरे मोर महादी मोर मुन नाही गो माबू ना गो मुई पर हटा हेलो हेलो कर जे देखो तो केनता से हे पिला के रात बिटा फोन को चैटिंग करू छु हे पिला रात सारा कुहरी जाउ छे टैंग भूस से फुसकी जे नहीं का हां हटार वीडियो हटा वायरल हो छे सते के हे थी बात हले हे तिबक निकला कहो जीवो के नहीं ए देखो ए मा राधिका बोइले बाई की हेलू ए पापा चरित्र कहूं सिखलू तंती मन्ने भणजा सजल कृष्ण तंती मन्ने भणजा नामे कहूं न पाउल जा हटे बल्लको रो तोरे मागो टिंकोड़ बोल छे हैं कांता कथा कहला न का बोलछु से श्री कृष्ण तंती मन्ने भणजा निजर भंजा मन निजर भंजा है पिला तोर हंग भंजा हां मोर हंग भंजा मोर केते कर भंजा रे मोर जसोदा नानी रे पोहटा मोर 150 रुपया हां हे कानो मोर 150 रुपया हटा का बोल भंजा बोलते है पिला कैसे काहे गले से मोर पुत्रा बोलছে हे विजयपुरिया बुलू हां हे बुलू हटा हाउजर में 150 रुपया मोर पुत्रा हटा हेंता के हे छुआर हे जा दुहे जनो साहे सन हे मोर विजयपुरिया है मोर पुत्रा नहीं का हे मोर पुत्रा ट्रैक्टर ड्राइवर गाड़ी चला ट्रैक्टर चला सन हे छुआ जे गाड़ी चला सन जे जनो हे ट्रैक्टर ड्राइवर बावरी धरू हे रिजर्व पर जासी है पिला हे तोर पुत्रा ए जे त मा को तेरे ना गो हे उइन गरथि आला बेले हे महादी टुकल ट्रैक्टर पलिथे बसे गने सी परी मा बहुतिले तो ना हैं भंजा हारी मोर भंजा हारी देख तो मा भंजा बोलथि तो निजर भंजा मोर निजर भंजा पिला तोर हक भंजा मोर हक भंजा मोर जसोदा नानी मोर 150 रुपया है छुआ उई जन्म कथा बोल हे छुआ मते उद्भास कथा कहबे केबे निजर भंजा मते केबे उद्भास कथा कहबे का हे छुआ के एड़के बेलुआ में गुधाई चु फुदाई चु केते लागल करि चु हे छुआ के हमता कथा कहबे हेंता कथा कहबे रत हेंता बोलछु जे ई मोठा के पतरा मई पुत्रा पो बोलछु हे ई मोठा के पुत्रा बोलछ पुत्रा बोलछु हो मोर 150 और पुना पुत्रा बोलछु हे त हमें लाड़े गेले आराम से रहछु टाइम से बापू छे जेतबेले केन कबार पले केन शैम्पू हो साबुन हो तेल हो हे बैंक खाता धरि के हे दासी नै को गाड़ी थी बसे करी किछि असुविधा नै सबु चलु छे सबु चला मुई अच्छा डरबा नै न रानी भोग करबो जिमा चला ना से श्री कृष्ण तंती मन्ने भणजा खो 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 मोर आ तांको नामे कहूं न पाउल जा से हटे बल्लको न जानी कालिया कहिथिबे बा अरे न जानी कालिया कहिथिबे बा दुती कालो मकर मन न कोलु पेतन के गाइड है
হলো কেনটা পেতেন এটা কে বলছে মা মৌলা ননি হ্যাঁ না কোদরি তো প্লাস 2 ফার্স্ট ইয়ার পড়ছেন তাকর কলেজ যান যাসিন এটা তাকর কলেজ স্টাইল এটা এটা ওহো হেতি লাগি এত ডেজে দিন এটা কা কোড বলছন রে ননি এ ননি কালো কালো এটা মডেলিং স্টাইল হে কলেজ গলা দিন এন্তা হচ্ছে ইটুকে না তো সিগান ভুট ভুট গলে কিছু জানে থাই চোখ খাড়ি ধরি নি না ইটুকে হরে কেতে দিন মকরা বতরে মোর ঘয় তার কনিয়া কা হেলা দে হইলো তোমার ননিকে মাননে ব্যবহার কিছু নে শিখাবা এই আ তো यार दिखा मोरी जानती के घंटे देखो गो गाल लोग सुनो देखो इता चाली देखो रे मां आ तो रे एंता चाल रे देन चाली चाले जा आरताती हो घुतरी लगन चालू रे देख तो जे चालू थी दे पांचटा पिला तोर ऊपर न थी अरे केंता चालू सिखाबी ए मोर गोरिया काहे वाला रे हैं क्या बात है मोर मुनु एंता मुनु सब पे याद है केंता चालू जे दे ना गो गोरिया केनु पाई दिनु गोरिया के हमर मोंटू हरेटा देई छ हैं एरा दधी गोरिया देई ए देख न चालू जे दे चालू थी बुझे देख हे मुरसा रो ई मुरसा जते नहीं बोई छ सबरा भेड़िया किया আর ইটা পিলা এটা যেতে অছন সে মানে বসি ছন যে আর এটা ইটা সব মা মানে অছন না এটা মা মাইকিড়া মানে সব ওইটা মাইকিড়া মানে দেখো জনে গুড়ে গুড়া হে অছন এই দাইয়াড়া ছলতে চালি চালু ছে যে মোর মই তার কোনিয়া মকরা বলছি আ দেখ চালবু দেখুতা দেখলো কা চালি দেখো ইয়েস বলছি হ্যাঁ বলছি যে কে জানে হ্যাঁ এন্তা চালবু দেখলু কেনতা চালিছি হয় কেনতা চালি যে বলছি আগো পন্ডা দেখুছু কেনতা হউছে যে মা রত কানা রে রত র হে বুড়ি ছেল যদি অমনি পতর চাবিছি কেনতা হবা जनता आड़ पोचे हेसी ई भाई खाई बिल्कुल हंता था इटा कहां ताली लो मोर चाली चालू से इटा चाली जे मां हैं चालू छे जे पूरा आड़ पोचे चालू छे पांचटा भेड़िया तो देखु थी रतर कहलो कि तुम ननी के मानना व्यवहार किछ नहीं सिखाबा कण माने पढ़ू जोर पढ़ा छुआ तुमको पढ़ा छ तो हाथ के हेले मिला छनी तो किछ नहीं खुद लेखन ठिया आइते मां अरे मी तमाशा लु मुड़ियाटे मार दे नाले खराब भाबबे सभ्यता আছে দেখো ছুয়া এন্তাটা মোর মুনসা মন নাই করে পুরা লমেলাম পড়না গো এন্তারা ভালো নাই পড়ে বুঝলু কিনি তার বহু জনতা শিখালে হেনতা চবা পড়ে এলে তোর বহুত দাদা লাগি রহতি রহু কেতে মোর সৌতে লমেলাম পড় हैं आतरे अभी देखनी चेक कर खाए जदी मेला है जे हैं ए मेला नहीं पको भाई मेला पले हमर हे मोंटू धायबा खाए कुटे हैं मोजी देखनी मोजी का देख तो अगर आवा बांध चेक कर रत रह मुई घा चेक करसी रह এটা মোজি চুটি हां तमे हेत के चेक कर है मोर मकर देखुन मुई घा चेक करसी रह माई तार पोथफल तो ठाया करछे रे हैं या को तो लदलत करछे काना खाउछे जे बुआ हैं मोर लेखन खाउछ आनी गे पूरा गुलेमुल गिली तो सकत हैं टैबलेट गो मेडिसिन जे रतर आशीर्वाद देमी बोलछे हैं नारे ननी कुत्ता लबलम सुई था हैं ए भोले था तोले था छानी बसला कुआ भोले था तोले था छानी बसला कुआ और बाबू हो के ननी हो का हेला हमर हे पोंडा के हेला घाय बोल बाबू उठ पूरे मारानी अरे आई कई तो मत नहाला कथा ना कहले ननी का बोलछन जी से गप्प पुरर कानो रे काला मत जन माई बोलसन तुमको जन माउसी बोलसन से जुसुदा नानीर पोज से पिला परे मते बोल पाउचन जे देखो तो नहाला कथा कहले जे आई कई मौका डांग जे रतरे ए पिला माने देबो करे थाना बसा खाय लुकमी
আগো মতে খালি কে দে র মা পর ছেল টুনি হেলমেট মুহি মোর ডিবরি জালি মোর লালথিন জালি মোর সৌতে দেখ তো মা হরে হেতি লাগি রহি গলু ন এ দে তো গো তো ঠেঙা কাটি রে মতে কিছু ছি নেই মধ্যে বেমার আছে দেখবা তো हो कोने बोले এ মা গই তার তুরা দেখো তো রে কা ए मकर তুমি যেন কথা কহুছ কাহলা মতে করবার কথা তো ছাড়ি দিয়ল মकर হ্যাঁ। তোমার কথা শুনলে বি মোর স্বামী কো বিপত্তি পড়ি ଯିବା এই সংসারে যেতে বি নারী অছ নিজর স্বামী থাই থাই করে অলগা পুরুষ সহিত সম্পর্ক রাখছি হই নিজর স্বামীর আয়ুষ হানি হেসি নিজর স্বামীর উপরে বিপদ পড়ছি কে কহলা তেড়ু করি কাহে যে জানিছ अरे पति के मर नहीं पड़ू विपत्ति रे जा दुती अरे पति के मर नहीं पड़ू विपत्ति रे जा दुती जीवाटा जिमी नहीं कर जिमी ना पति के मोर धन के मोर रोजा के मर नहीं पड़ू विपत्ति अरे पति के मर नहीं पड़ू विपत्ति रे जा दुती पति के मर नहीं पड़ू विपत्ति रे जा दुती पति के मोर धन के मोर राजा के मर नहीं पड़ू विपत्ति पति के मोर धन के मोर राजा के मर नहीं पड़ू विपत्ति काहला और पति छाड़ी गले विधि पति के पड़े विपत्ति रे पति के पड़े विपत्ति पति छाड़ी गले विधि पति के पड़े विपत्ति रे पति के पड़े विपत्ति अरे इस संसार जेते होम पूजा उपास व्रत छे हम नारी मानकर मुख्य काम काना हो जे जाई छ काना ए बकरो वे स्वामी मानकर मन रस बेले टिके सुख शांति दियो जे धीरे स्वर्ग प्राप्ति हे जीवा आर पति ओ शांति रे नरक गति रे जा दुती मामा रे गो आज तुमको बुझे मान को बुझे कर कहते स्वामी कर मन रे केबे दुख देला बोलिया काम नहीं करबो स्वामी कर मन रे कष्ट देला बोलिया केबे काम नहीं करबो आर पति ओ शांति रे नरक गति रे जा दुती पति ओ शांति रे नरक गति रे जा दुती पति के मोर धन के मोर राजा के मने पड़ू विपत्ति पति के मोर धन के मोर राजा के मने पड़ू विपत्ति ई संसार जेते भी धन संपत्ति अच्छे सब तुच्छ मकर नारी मानकर मुख्य धन संपत्ति केना जानि छ काना लो अरे पति मर धन संपत्ति पति मर गति मुकति रे पति मर गति मुकति पति मर धन संपत्ति पति मर गति मुकति रे पति मर गति मुकति करी प्रणय पल्लरी काव्यर गंगाधर मेहर पदटे प्रमाण कले का बोलिलो स्वामी गुरु स्वामी परम बांधव स्वामी सेवा नारी धर्म हां हां स्वामी पदे भक्ति अर्चन आर्यमती अर्पि करुथिबु कर्म स्वामी हेडके बल्लुगटे
স্বামী গুরু স্বামী পরম বান্ধব স্বামী সেবা নারী ধর্ম স্বামী পদে ভক্তি অর্চন আরে মধ্যে অর্পি করুথিবু কর্ম हाँ, वैसा है कहते स्वामी ना वैसा मैं এই মকরা আমার হাতে লাখো কাজ আছে যে কেতে সুন্দর দিছু যদি আমার স্বামী মানে নাই থিলে যেন মা মানক স্বামী নাই নতে অনুভব করে পারবা যে স্বামী নাই থিলা দুঃখ কেতে দুঃখ যে তুমি কাহা যে মোর স্বামী করে উপরে বিপদ পড়বা লাগি মতে কইছ उठे नहीं रहा আর পতি লাগি সুন্দর যুবতী রে যা জাগতি পতি লাগি সুন্দর যুবতী রে যা জাগতি পতি কে মোর ধন কে মোর রাজা কে মনে পড়ু বিপতি পতি কে মোর ধন কে মোর রাজা কে মনে পড়ু বিপতি मैं पर पार्वती केनता होइछ मोर भारत कहलियन के देखत हैं का हमें चिंता कर दी पोसा मामी मोर छुआ को देखि मोर कुटुम के देखि ना दे रत তুই কাহলা জানতা হউছি বলছে কহত হরে এই তুই भी है ঘর মুনসা করে চলুছু মুই भी ঘর মুনসা করে চলুছে দেখ তো মা কেনতা হউছে যে মতে জ্ঞান বাড়ছি পয়সা হারা কেতে স্বামী না জীব কিনি চলো জিমা হেনতারা ভল লাইছিল তারা সে ভল আর পতি মোর সংখ্যা সিন্ধুর পতি মোর বৈকুণ্ঠপুর রে পতি মোর বৈকুণ্ঠপুর পতি মোর সংখ্যা সিন্ধুর পতি মোর বৈকুণ্ঠপুর রে পতি মোর বৈকুণ্ঠপুর লেখিছে বিপিন মুঢ়মতি রে যা জাগতি লেখিছে বিপিন মুঢ়মতি রে যা জাগতি পতি কে মোর ধন কে মোর রাজা কে মনে পড়ু বিপতি পতি কে মোর ধন কে মোর রাজা কে মনে পড়ু বিপতি জীব কিনি চলো জিমা হে নাই যাওলা আমি আই যাবো নাই যাবে এমা হব রানী ভোগ করবু দে মুই হেলা জাতি ন মা হে পিলা কে দেখে মোর মন বুনি নি পা হে কপটিয়া কৃষ্ণর কথা মতে নাই কহ হেলা হে ঠকর কথা মতে নাই কহ হে পিলার বয়সী দেখলা রসি হে প্রতারকর কথা মতে নাই কহ হেলা দি মোহনি লগে করি জিমি কা বলছি কো চারে জিমারে মাজো মোর ছুয়া মনা চিন্তা কথা মতে নাই কহলো হেলা জি গোটে কাম করব কানা করো যাও গো সজনী নিকুঞ্জ বনকু কহিবু প্রাণনাথঙ্কু ভুলি গলে কিম্বা রসিক নাগর ভুলি গলে কিম্বা রসিক নাগর রাধা প্রাণ বল্লভিঙ্কু গো সজনী রাধা প্রাণ বল্লভিঙ্কু এ মকরা যাও গো সজনী নিকুঞ্জ বনকু অহিবু প্রাণনাথঙ্কু
सजनी निकुंज बनको कहिबु प्राणनाथको भूली गले किम्बा रसिक नागर भूली गले किम्बा रसिक नागर राधा प्राण बल्लभिंकु गो सजनी राधा प्राण बल्लभिंकु मकरा तो गादार बोली जानी मुनथिली अपने पीरती कली तो गादार बोली जानी मुनथिली अपने पीरती कली गोपन गरे नागरा बाजिला गोपन गरे नागरा बाजिला एते निंदा मु सहिली गो सजनी एते निंदा मु सहिली मकरा काहे से जानी छ काहे चलो 12 मधु चोखा सामन टबरा फूले फूले तार बात 12 मधु चोखा सामन टबरा फूले फूले फूल रूड़ी से फूल रे बसे ए फूल रूड़ी से फूल रे बसे पान करी बाकु रस गो सजनी पान करी बाकु रस ना हमकरा से पिला दीदी सत्य कहि जन पहिले हेन ताले जो दिन से बाबू को कहि देबो जे ए बाबू घरी हमर घोराडो घा बुली बुला कर जेबे जदी अत्य बुझा होय जन पहिले जे तमे नहीं जाओ नहीं जा मकरा ए मोहनी लोगे करबी ने का बोलु जल्दी जलो सखाल पाई गला न सत्य के होय होय हेदरे जो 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 कि मा दुती का बोइले हाउ जाउ चे मोही हर मो बोला सजनी मानिलो नहीं लो मो बोला सजनी मानिलो नहीं मानिलो नहीं मानिलो नहीं माधुती का बोइले जाउची
সজনী মানিল নাহি তুই রাধিকা নদলে উত্তর গোলা বাটা তত্তে মারতে করলো খিচবা